जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो, अउ आप मन के अपना टैलेंट सीजी ब्लॉग में स्वागत हे। अउ संगवारी हो, एक झन भाई ह कमेंट करे रहिस हवय कि भाई तैं सिलाई करथस त सिलाई के एक ठन वीडियो बनाबे न यार, अइसे करके। तो संगवारी हो, ये वीडियो लो वही भाई बर मैं बनात हवं, कमेंट करे रहिस त। तो संगवारी हो, आप मन ला बता देना चाहत हूँ कि मैं ह अपन घरे में सिलाई करत हूँ, कोनो दुकान उकान नहीं खोले हवं। अउ देख सकत हो संगवारी हो, ये अभी पूरा सिल सुला के रखे हूँ कपड़ा मन ला, देख सकत हो। ये हा स्कूल ड्रेस सिलाई चलत हवय, त ये दे संगवारी हो पूरा टंगा हे स्कूल ड्रेस। अउ यहू मन हवय जेन विदाउट ड्रेस भी सिलथों। अउ सबो मतलब स्कूल ड्रेस, पैंट शर्ट मन ला सब सिलथों संगवारी हो। अउ आप मन ला बता देना चाहत हूँ कि वो भाई ह कमेंट करे रहिस ना, ओकर कारण से वीडियो ला बनावत हवं। तो संगवारी हो, हमर ये ब्लॉग ह पसंद आही त बिल्कुल सब्सक्राइब करहू। अउ संगवारी हो, आप मन ला पूरा रूम के भी दिखला देत हवं। ये देख सकत हो, ये ह हमर रूम हवय, हमर घर के रूम हरय एक ठन। ये दे मोर खटिया माढ़े, इही मेर सुतथंव संगवारी हो। ये खटिया दिखत ना आप मन ला, ये खटिया में सुतथंव मैं ह, वो खटिया में मोर बड़े भैया सुतथे। अउ ये पेंटिंग ला देखा संगवारी हो, एला ना मोर भाई बनाए हवय, बहुत मस्त दिखत हवय पेंटिंग ह। देखा संगवारी हो, ये दे, ये फर्मा द्वारा बनाए गे हे। संगवारी हो, चलो आप मन ला थोड़ा बहुत मशीन ला चला के दिखला देथंव। तो संगवारी हो, ये हरय मोर मशीन, अउ मशीन म यही लगा हूँ मशीन, ये दे लाइन सिस्टम चलथे संगवारी हो। अउ ये दे वायर गे हवय, एकदम अंधियार अंधियार से असन दिखत यार, अच्छा क्लियर नहीं आवत हे। ये दे संगवारी हो, ये लाइन यहीं से आथे लाइन, अउ ये मोटर के माध्यम से चलाथों। आप मन ला चला के दिखला देथंव। अउ एती पैरदान हवय, ये दे एकदम अंधियार दिखत संगवारी हो, पता नहीं कैसे रहते। अउ अभी स्कूल ड्रेस पैंट ला सिलाई करत हूँ, जेकर अभी आधा अधूरा होए काम ह। ये दे पाछे पैकेट बने संगवारी हो, पाछे पैकेट हरे, सामने पैकेट हरे। अउ ए पार ला देखा संगवारी हो, ए पार जेन अइसने दिखत हवय, ये दे बकरम वकरम लगे हे। अउ एमा मोला फिट करना हवय वाच जेब, यानी कि चोरहा पाकिट। इथन ना चोरहा पाकिट डाल दो यार, इसी के एक झन भाई ह। त ये दे वाच जेब बना के रखे हूँ, ये दे। तो संगवारी हो, चलो फिर एला जोड़े के काम करथन। कैमरा मैन रहिथे त मस्त बनथे संगवारी हो, कैमरा मैन अभी नहीं हवय, वो तो स्कूल उस्कूल के होही। मोर भतीजा हरय जेन कैमरा मैन के काम करथे, अउ वो तो अभी स्कूल के होही, त एक हाथ में बनत नहीं संगवारी हो, त एला पूरा बना के सिलाई करके दिखलात हूँ। तो संगवारी हो, आप मन देखो, ये दे, ये ह जेन चोरहा पाकिट हे, वो नीचे में रहिथे, अउ पैंट ह जेन ऊपर में रहिथे, ओकर बाद ये सिलाई ला करथन। त करके दिखलात हूँ आप मन ला सिलाई, देख सकत हो संगवारी हो, इस प्रकार से जेन ह सिलाई उलाई होथे। अउ एती ये दे पूरा चलत मशीन मन ह संगवारी हो। अउ ओ डहर पैर म रखे हूँ, ओदे चपके के ले। अंधियार अंधियार दिखत यार, लेकिन फिर भी से भाई कमेंट ला देखते हुए ये ब्लॉग ला बनाए लगा। त ए वाला ला ए दे, एती पूरा सिलाई हो गे, वाच जेब जेन जुड़ गे हवय। अब एला ऐसे पलटा के आप मन ला सिलाई करके दिखला देथव। अच्छा से तो नहीं बनत होही संगवारी हो, लेकिन फिर भी बनाए कोशिश पूरा पूरा करत हूँ एदे। या खिड़की हरे संगवारी हो, ये तो सिलाई कर रहे हूँ अभी थोड़ा से, अउ ब्लॉग ला समाप्त करे बर ऊपर जाता हूँ। संगवारी हो, मैं घर के बाहर पर आ गे हवं, अउ ये दे एदे ही रूम म मैं ह सिलाई करत रही हूँ, वो खिड़की दिखत हवय। अउ ये हमर घर के मेन गेट हरे संगवारी हो, देख सकत हो, अइसने दिखथे। ये साइकिल खड़े हमर, अउ एक्सेल 100 भी अंदर म हवय, वही दे। अउ संगवारी हो, ये दे, एती देखो, एती जेन हे, ये ह दूसर के जगह हरे, अउ ये हमरे टाटा एस हरे संगवारी हो। त संगवारी हो, आज के ब्लॉग इस प्रकार से रहिस हवय, त पसंद आइस होही त बिल्कुल लाइक, शेयर, सब्सक्राइब करहू। अउ अभी जेन ह स्कूली ड्रेस सिलाई उलाई चलत हवय। संगवारी हो, ये ब्लॉग ल इहीं समाप्त करत हूँ। अउ भाई, आप तक अगर वीडियो गे होही अउ देखे होहू, त बिल्कुल अउ कमेंट करके बताहू कि आप तक पहुँचिस का नहीं पहुँचिस वीडियो ह। त भाई, अइसने कमेंट उमेंट करे करव यार, महू ल अच्छा लगही अउ रिप्लाई दुहूँ, त तुहू मन ल अच्छा लगही। त संगवारी हो।